મિત્રો આપ સર્વેનું હાર્દિક સ્વાગત છે આપણી યુટ્યુબ ચેનલ ગુરુ જ્ઞાન શાળાની અંદર તો વિદ્યાર્થી મિત્રો આજના આ વિડીયોની અંદર આપણે ધોરણ બાર વિષય હિન્દીની અંદર પ્રકરણ ત્રણ જે છે કાનહ ભય બસ બાસુરી કે તો એનું આજે આપણે સ્વાધ્યાયનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આ વિડીયોની અંદર જોવાના છીએ તો વિડીયોને તમારે છેલ્લે સુધી સ્કીપ કર્યા વગર મિત્રો પૂરેપૂરો જોવાનો છે અને મિત્રો જો તમે અમારી ચેનલ ઉપર નવા આવ્યા હોય તો ચેનલ વિશે જણાવી દઉં કે આ ચેનલ ઉપર તમને ધોરણ બારને લગતા તમામે તમામ વિડીયો જોવા મળી જશે જેથી કરીને જો તમે અમારી ચેનલને હજુ સુધી સબસ્ક્રાઈબ ના કરી હોય તો સબસ્ક્રાઈબ કરી દેજો કારણ કે અમારી ચેનલ તમને આવનારી પરીક્ષાઓ અને મેન તો બોર્ડની પરીક્ષાઓની અંદર તમને ખૂબ જ ઉપયોગી નીવડશે જેથી કરીને તમારા સાથે ભણતા બીજા મિત્રો સુધી પણ આ ચેનલને શેર કરજો જેથી કરીને તેમને પણ લાભ થઈ શકે હવે તમારો કિંમતી ટાઈમ વેસ્ટ ન કરતા આપણે સોલ્યુશન સ્ટાર્ટ કરીએ पहला से निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दिए गए विकल्पों में से चुनकर लिखिए हम पहलो कृष्ण किसके हो गए हैं तो ऑप्शन सी बाँसुरी के बीजो से गोपिया वर्ज छोड़कर क्या क्यों भाग जाना चाहती है तो आपसे ऑप्शन डी तो ब्रज में बांसुरी के रहने से तीजो से गोपिया किसकी बनी महला पहनेगी तो आपसे ऑप्शन है गुंजा के नेक्स्ट अभी आगे बदीसू वीडियो में तो आगर से बीजो के निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए एम पहले कृष्ण को किसने मोह लिया है तो कृष्ण तो को बाँसुरी ने मोह लिया है बीजो से गोपिया कृष्ण की मुरली को क्या समझती है तो गोपिया कृष्ण की मुरली को अपनी सौतन समझती है तीजो से कृष्ण अपने सिर पर कौन सा मुकुट धारण करते थे तो कृष्ण अपने सिर पर मोर मो का मुकुट धारण करते थे चौथो तो छ कृष्ण गले में किसकी माला पहनते थे तो कृष्ण अपने गले में घुगची के लाल लाल दानों की माला पहनते थे पाँचवा छे किसने किससे कहने पर गोपी कृष्ण का स्वांग कर रही है तो गोपियों के कहने पर गोपी कृष्ण का स्वांग कर रही है અને મિત્રો ધોરણ બારના બીજા વિષયના પણ સ્વાદ્ય સોલ્યુશનો આપણી ચેનલ ઉપર કરેલા છે જે તમામ વિડીયોની લિંક આ વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં તમને પ્લેલિસ્ટ સ્વરૂપે આપેલી છે ત્યાં જઈને તમે તમામે તમામ વિડીયો જોઈ શકો છો તો હવે આગળ વધીશું ત્રીજો પ્રશ્ન કે નિમ્નલિખિત પ્રશ્નો કે ઉત્તર દો દો વાક્યો મેં લીખીએ એમાં પહેલો છે ગોપિયા કૃષ્ણ કા કોનસા સ્વાંગ રચતી હે તો ગોપિયા આપને સિર પર મોર મોરપંખ ધારણ કરતી હૈર ગલોમે कुकुचू की माला पहनती है वे अपने कंधों पर पिताम्बर उठती है और हाथ में छोटी सी लाठी लेती है छोटी सी लाठी लेती है कृष्ण का यह रूप ग्वालों के संग वन में गायों को चराने के लिए जाने का रूप है इस तरह गोपिया कृष्ण को गायों को चराने वाला चरवाहों का स्वांग रचती है बीजो से गोपिया कृष्ण की बाँसुरी को अपने होठों पर क्यों नहीं रखना चाहती है तो गोपियों का मानना है कि कृष्ण की बाँसुरी के वश में हो गए हैं और वे उनको नहीं चाहते हैं इस तरह से गोपिया बाँसुरी को अपने स्वतन के रूप में देखती है इसीलिए जलन के कारण गोपिया बाँसुरी को अपने होठों पर नहीं देखना चाहती तीजो प्रश्न गोपिया व्रत से क्यों भाग जाना चाहती है तो बाँसुरी हमेशा कृष्ण के पास ही रहती है इसीलिए गोपियों को बाँसुरी से जलन होती है वे मानती है कि कृष्ण बाँसुरी के वश में हो गए हैं इसीलिए वे अब गोपियों को नहीं चाहते यह बाँसुरी तो कृष्ण के साथ सदा रहने लगी है यदि गोपिया व्रज में रहती है तो उन्हें इस बाँसुरी का रौप सहना पड़ेगा उन्हें स्वतिया डाह का सामना करना होगा इसलिए गोपिया व्रज से भाग जाना चाहती है अन्य मित्रों धोरण बारना हमारा व्हाट्सएप ग्रुप ने अंदर तुम्हें जोड़ावा भूलता नहीं दे ए व्हाट्सएप ग्रुप के अंदर तुमने ધોરણ 12 ને લગતી તમામ તમામ માહિતી જોવામાં મળી જશે જેથી કરીને અચુકતી તમે જોડવાનું ભૂલતા નહીં હવે ચોથો પ્રશ્ન છે કે નિમનલખિત પ્રશ્નો કે ઉત્તર 4-5 પંક્તિઓમાં લખીયામાં પેલો ગોપિયા કૃષ્ણ કી મુરલી કો apni સોતન ક્યો સમજેતી હે તો કૃષ્ણ મુરલી કો હંમેશા apne સાથ રખતે હે ઇસલીએ ગોપિયો કો મુરલી સે ઈર્ષા હોતી હે ઉને લગતા હે કે બાસુરી ને કૃષ્ણ કો apne વશમે કર રખા હે अब कृष्ण उन्हें क्यों चाहेंगे यह बाँसुरी हमेशा उनके साथ रहेंगी और गोपियों पर रौप जमाएंगी कृष्ण को मोहित करने करके बाँसुरी हमेशा हमें जलाती रहेगी इस तरह ईर्ष्या के कारण गोपियां कृष्ण की मुरली को अपनी सौतन समझती हैं है से कृष्ण के वियोग में गोपियां किस प्रकार स्वांग रचेंगी कैसे तो कृष्ण के वियोग में व्याकुल गोपियाँ स्वयं कृष्ण का वेश धारण करके अपने मन को बहलाना चाहती है कृष्ण का वेश धारण करने के लिए गोपियाँ सिर पर मोर मोरपंख का मुगुट पहनेगी अपने गले में घुग्गु के लाल लाल दानों की माला धारण करेगी वे अपने कंधों पर पिताम्बर उड़ेंगी और छोटी सी लाठी लेकर ग्वालों के साथ वन में जाएगी और गायों को चराने का अभिनय करेगी परंतु जिस बाँसुरी को कृष्ण अपने होठ पर रख कर बजाते हैं उसे वे अपने होठों पर कभी नहीं रखेगी इस प्रकार कृष्ण के वियोग में गोपिया स्वांग रचेगी नेक्स्ट अगर बतीसूँ तो नेक्स्ट तीजो प्रश्न है कि गोपिया बाँसुर से क्यों ईर्ष्या करती है रसखान के दोनों सवैय के आधार पर उत्तर लिखिए तो गोपिया कृष्ण से अत्यंत प्रेम करती है वह कृष्ण को किसी के साथ बांटना नहीं चाहती है उन्हें यह स्वीकार नहीं है कि कृष्ण की बाँसुरी उनके और कृष्ण के बीच में आती है उन्हें लगता है कि बाँसुरी ने कृष्ण को अपने वश में कर लिया है बाँसुरी के वश में होकर कृष्ण अब उनको नहीं चाहेंगे कृष्ण को अपना बनाकर गोपियाँ उन पर रॉक जमाएगी उन्हें नीचा दिखाएंगी हम कृष्ण के वियोग में जितना जलेंगे उतना उसे मज़ा आ जाएगा यही सब सोच सोचकर कर बाँसुरी से ईर्षा करती है हमें चौथा प्रश्न है कि कृष्ण के स्वांग में गोपियों का वर्णन कीजिए तो गोपियाँ कृष्ण को अत्यंत प्रेम करती है वे किसी भी तरह से कृष्ण को पाना चाहती है कृष्ण के वियोग में वह कृष्ण का स्वांग रचती है और कृष्ण को पाने की संतोष लेती है कृष्ण का रूप धारण करने के लिए वे अपने सिर पर मोर मुकुट धारण करती है अपने गलों में घुकु के लाल दानों की माला पहनती है वे पाने शरीर पर पीताम्बर उड़ेंगी साथ में वे कृष्ण की तरह हाथ में छोटी सी लकड़ी लेकर बंद में गायों को चराने भी जाएंगी उनके प्रेमी कृष्ण जो भी काम करते थे वे सारे काम ये भी करना चाहती है कृष्ण की मुरली से उनका जलन होती है इसीलिए मुरली को अपने होठों पर धारण नहीं करेगी इस प्रकार रस खान ने कृष्ण के स्वांग में गोपियों का सुंदर वर्णन किया है તો વિદ્યાર્થી મિત્રો આ હતો આપણું ધોરણ બારનું હિન્દી વિષયની અંદર પ્રકરણ નંબર ત્રણ છે છે એનું સ્વાધ્યાયનું સંપૂર્ણ સોલ્યુશન તો તમને વિડીયો સારો લાગ્યો હોય તો વિડીયોને લાઇક કરજો ચેનલ ઉપર નવા હોય ચેનલને પણ અચૂકથી સબસ્ક્રાઈબ કરીને જજો અને હવે પછી તમારે ધોરણ બારનો કયો વિડીયો જોવે છે એ પણ કમેન્ટ બોક્સની અંદર જણાવીને જજો જેથી કરીને તમારા માટે અમે તે વિડીયો લાવી શકીએ વિદ્યાર્થી મિત્રો મળીશું નેક્સ્ટ વિડીયો સાથે ત્યાં સુધી આવજો જય હિન્દ જય ભારત